मन नहीं खिला होई पड़ला तरन कबो बुनी होला तरन ठंडा लागता साला लागत है कि दिमाग हमार नस घूम गेल बा। का है मिला था ना दोनों टाइम देती है ना जब होकर सुनानी है कि भैंसिया तो हर बच्चा उच्चा दे ले दिया दूध देती है ना वो मत समझिया कि हाउ देती है वो सब ना देती है ना। क्या भोसड़ी वाला दिमाग हमार देखो हेने से हेने क्रेक हो गई। साला नेता मंदारी सब पपड़ी के झाल बार जाके रख देले बड़ा सन झाल समझता सन। साला कबो एलजीयू में मारा तो कबो एलपीजी में मारा तो कबो एचपीएस में मारा तो कबो बीजेपी में मारा। भाग तोरी बहिन का वोट मारो झाल में मुरी बना के रखले बड़ा सन। औ बउए पलटू चाचावा की वो आवता हेने कबो जाता होने साला आदमी के तबाह क के रखा है। बिहार के एकदम खिचड़ी खिचड़ी बना के ये सब पलटू चचवा बना के रख दिया है। हमनी के नहीं कर बहन के कितना परेशानी हो झेले के पड़ता कुछ समझ में आवता ही पलटू चचवा कबो हेने पलट जाए कबो होने पलट जाए बुझाता कि पलटीना गाड़ी बना के रख देले। का हो झिंगुर के पापा? अब भाग भोसड़ी के आंधी आइल झिंगुर के पापा इनके चाचा ही रे। का सुबह सुबह मुर्गिया ने फफड़ा ली बड़ा है? काहे न फड़फड़ाई बैठ ना बैठ। बोला का कहत रहो? का कहीं ससुरा के ऐसन अति घड़ी भइल बा न माथा खराब न्यूज देखत देखत एकदम भोसड़ी के दूगो त एलसीडी फोड़ देनी। आ मोर दहाई से का करब का मरते कहीं के त दूसरा चल जा अपन फोड़ब तू टीवी। हां बिहार एकदम बिलाई लेखा बना के सब नेतावा रख देलई। सुनी का तो पलटुआ चाचा के बारे में कही बताऊ। अरे हो भईवा ई पलटू चचवा कबो बिहार में दखली कबो इंडिया में दखली कबो प्रधानमंत्री तो कबो मुख्यमंत्री कुछ समझे में नहीं आवत। तो तार मतलब उहे कपार में टेंशन ढुक गइल बा। और ढुक गइल नहीं हेने से हेने हो गइल बा। अच्छा ठीक का कहीं रे भइयो वो बीजेपी वाला तो एकदम साला किचड़िंग किचड़िंग कर देले बड़ा सन। अब ऐसा पलटुआ इन्हीं के बारे में हम तक जानबे ना करी कि का करत रसन का नहीं रसन करत। अरे भैया कबो ललटेन में मारा कबो तीर में मारा कबो हाथी में मारा तो कबो साथी में मारा कि बहिन के माथा भइल बा खराब। अच्छा ये पहले बताओ भैया इन्हीं के फूल फार्म तो जानत है? अरे इनके हम संपूर्ण जानतानी। सही में? हाँ। बताओ बताओ तो भैया तनी हमहू जान लेही काम करी। एलपीजी के मतलब वही में मारो काम में है वो वही में हम निखा देखत पलटू चाचा के आरजेडी के छो के आ बीजेपी में ढुक गइल गच देना। ओ मर्दे कहीं के। अच्छा ये पहले बताओ ये बीजेपी का कहाला काहे वही में ढुक गइलन? अरे का कहा बीजेपी के मतलब होला कि बड़का झूठा पार्टी वही में का भइयो ई जो बिहार में नाइन करा मिलल हो तो जाके खुद दिया में बोला हो चलो वही में घुस के कुछ बड़का झूठ पार्टी बनावल जाओ। ई तो बात सही कहत रे भैया भाई। आ वो करे चलते समझ ल कि जनता कोई खाटी पार्टी में मिल गई ना भैया भाई ई बात गलत कहले तू। एकरा खातिर हम बतावत नहीं काहे गलत कहले। साला बिहारो यूपी के आदमी ऐसा हो गइल बारन कि 2 किलो चावल देता 2 किलो आटा देता वही पर आदमी खुश रहता रह गाल मराई में एकदम। बात सही है बा तो कैसे कह देला तो उ सही बा एक तरह से बीजेपी सही बा। अरे भैया कौन सही बा कुछ समझ में नहीं कहती पागल खाना में जाके एक पॉलिटिकल पढ़े के पड़ी। ई सब आदमी के समझे के चाहिए कि केकरा के नेता बनावा केकरा के ना बनावा। ई तो आदमी पलटू हो गइल बन तो नीतीश चाचा ना पलटू हो जी हन एकदम पलटीना गाड़ी बना देले हवा नीतीश बस गियर लगावा एकदम हाकत रह लहे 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 देखत नहीं खा पलटू चाचवा के 3 साल में 3 तलाक मार देलो एकदम हचाक देना। अगर हुए हमनी के 3 में बियाह कइल जाव ना त लगन फड़फड़ाए साला एगो बियाह कोइन के हेने भागल दू कोइन तो होने भागल तीसर का में रनुआ बनल बन जा अपने मारत तवन पलटी पर पलटी मारे द पलटी चाचा तब तो नाम होइए गइल उनकर बदनाम होइए गइल बारा। यही से ना कहल जाला पहले आदमी के समझदार होके के चाहिए। आदमी भुलाइल बने के चाहिए आदमी भुलाइल बार अपने में बात सही बा। भाग मर्द कहीं काहे के पोर्टुगल में तू मर्द झुराइल बा देखत ओने खाद मारे बिना गेहूं लसराइल एकदम मुअत्ता ओने पटवन बिना जोरा तड़ुए
सही में मर्दम पोटिकल में एकदम पगला के हुई बनी, यही के चलते हम न्यूज ना देखी। पोटिकल के छोड़ आ गेहूं धान जो रोपाइल बा ओकरा पर ध्यान देना त खइला बिना गाना सब सुखा जाए। ठीक ना जा तनी हम हम कहले भी समझ जी हो। ठीक ठीक ठीक। बहिन के सब ले बराबर काहे भाग दिलो सब वो साला लागत है पलटू चाचा के चलते वो का भाग दिलो सब में पलटू चाचा पलटलन वो सब काम छोड़ के सब भाग दिलो सब जाए तो आगे तो उनके देख के साला टेंशन से तो माथा पिरात रहता। साला हम तो सोचत रही कि चीनी फैक्ट्री 10 दिन में तैयार कर दी लेकिन का करब अब तो लागत है कि गुड़ो फैक्ट्री ना तैयार होई। उख के टाइम भइल बा उख हर आदमी आई का करब लेबरबे ऐसा बड़ा सन पलटू चाचा पलटलन एकनियो के पलट गइल सन। अरे चिरागा ना काहे लाड़ पे हाथ धो के बैठल बड़े ना ना कपार पे हाथ धो के बैठल बड़े हैं। अरे भैया बैठ बैठ बताओ तनी बैठ बहुत समस्या यार भारी हो गई बा बताऊ टेंशन से तो माथा पिरात रहता। का रे मर्द कहीं का सब तुनी का हो गइल बा कि साला एगो हौ बाड़ू ए भेटाइल हो ओकरा समझा के बताई कि पोटकल में पागल होइल बा तू यहां पागल होखल बड़ा। अरे यार हम पोर्टिकल में नहीं पागल भइले कैसे हो? अरे यार हम लेबर के देख के पागल बानी साला खरा खरा पैसा काम लागे से पहले ले लेलसन आ पलटू चाचा पलटलन वो पलट के भाग गइलसन। बताऊ सोचनी के 10 दिन में चीनी मिल चालू कर दी अब तो लागत है कि गुड़ो मिलना चल बैठी। अरे मर्द के तो नेवो नहीं खेबे बढ़िया से खाना आधे सुधा खाना ही बड़ुए भाग मर्द कहीं का तूनी का ई सब साला नेता नागाड़ी के चक्कर में भुलाई बारसन मर्द कहीं का। अरे यार नेता ना गाड़ी के चक्कर में थोड़े ना पड़ल बनी हम तो पड़ल बनी अपन बिजनेस चालू करे में लेकिन लेबर भाग गइलसन का करी अब उहे टेंशन बुके के साला पैसा देले बनी लेके भाग गइलसन। वोट गइल भाड़ में अइसन तोरा ये मरिए लाण से कि चल जसन गांव में। ई सब चक्कर छोड़ू टेंशन हटाऊ खाओ पियो मस्त रहू ठीक ठीक बा लेकिन ये तो लागल बनी टेंशन हटा के अपन टेंशन में पड़े वाला बनी ना यार टेंशने नहीं गसन फ्री होके तो हम का करी अब। आजकल इंसान पलट जाता हूँ पलटीना गाड़ी सन मारा आगे गियर लगावा घचते ना पलट जाता हूँ एकदम। का करबे लेबरवा धोखा देलसन हम सोचनी लेबरवन के बारे में पैसा हम हेतना साला बैंक से लाके कोड़ देले रहे। अच्छा ये बात बता भाऊ अब तो आ गई पलटू चाचा के सरकार अब तो जो मन तो पलट जी हन एकदम। अरे भाई लाना ना पलटी हन इंडिया में अब चल इंडिया में अगर पलटल तो फेंक दियो सने काली बंगाल के खाड़ी में। ठीक कहत रे बाबू ठीक चल ठीक बा जा तनी ठीक ना ठीक बा समझ जाए के होई बढ़िया से। ठीक बा जो बाबू राज के गाजरा हो यानी बिहार में पलट जाता हन इंडिया में ना पलटी हन। इंडिया में पलटी हन तो ने बैठल बन मोदी या जोगी लगियन धके खो दे। छोड़ो ई सब टेंशन है यार ई सब टेंशन में मर जीवो। चलो होने आलू उलू पकावल जाओ खाई जाओ और तो नीतीश वगैरह पलट के तो इन्हें लेबर कहाँ भड़काइए दिलन जा दो आजे भवन इस्तीफा अपन चली हन सीट मिल जाए फिर अपन चालू हो जी काम।